हेलो, प्रणाम, हर हर महादेव गाइज। आप सभी देशवासियों के मकर संक्रांति के ढेर सारा शुभकामना। और हम साधना मौर्य आज के पर्व के अवसर पर आप सभी लोग के हैप्पी मकर संक्रांति के ढेर सारा शुभकामना आप लोगन के और आपके पूरे परिवार के। तो हम बानी साधना मौर्य और हमरे चैनल में आप लोगन की बहुत बहुत स्वागत बा। गाइज हम उम्मीद करब कि आप लोग सब अच्छा होखम, स्वस्थ होखम, मस्त होखम, अपने अपने काम में व्यस्त होखम। फाइनली गाइज आज खिचड़ी के दिन और हमने के ई पर्व बाटे बहुत अच्छा। और सब देशवासी मिलके आपन मना रहल बाटे और अच्छा से बीते और बितावे की चाहिए। गाइज तो हम बता दी कि आज चिवड़ा दही के भोजन रहेला और वही में मीठा जना के गुड़ कहल जाला और चीनी जना के शक्कर कहल जाला, मिला के खाए वाला आज त्योहार है बहुत अच्छा। तब बढ़िया बा, सब कुछ अच्छा बा और अच्छा रही, बस इतने विश्वास बा मन में और धैर्य बनावल गइल बा, धैर्य बनावल जाई। ई जीवन धैर्य खाती बाटे। और उम्मीद करतानी कि हमार ये ब्लॉग अच्छा लगी आप सबके। तो हम सोचनी हाँ कि आज ये ब्लॉग बना देहल जाओ और ओके शेयर सब्सक्राइब लाइक आप लोग जरूर करी जा। तो बहुत बहुत बधाई आप सब लोग के और ढेर सारा शुभकामना। आप लोग के जीवन में जीवन मंगलमय हो, खुशी से भरे और सब कुछ अच्छा हुई। फिर से हम बता देहल चाहतनी कि हमार नाम साधना मौर्य और हमारे चैनल में आप सभी लोग के स्वागत बा और दिल से हम आप लोग के प्रणाम बोलतनी, हर हर महादेव बोलतनी। जय माता दी।